बस आवेदन हे, आवेदन कहाँ पड़े हे? हाँ। कि कचरा के पेटी में डाल दे। उनका इतना चैनल वाला मन लिखे हे, एफआईआर होगे, कहाँ के एफआईआर? कुल कलेक्शन तो 5 करोड़ क्रॉस हो चुके हे। और अलका जी ह जाके वो चैनल में सफाई देवत हे, नहीं, वो बोलो गुमराह कर दिस सतीश जैन मन हा, हाँ। ओमन मोर से गाना गवा दिस। अरे भैया, 2 हफ्ता का फ्लो तबियत से बहुत जोर दे, एकदम फुल फ्लैश में रही, तीसरा चौथा भी रही। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। बहुत दिन के बाद एक साथ में मौजूद हे छत्तीसगढ़ के वरिष्ठ पत्रकार ताबिर हुसैन जी। जय हो भाई, नमस्कार, जय जोहार, जय जोहार भाई। स्वागत हे। धन्यवाद भाई, धन्यवाद। कैसे हो भैया? अरे मैं तो बहुत जोरदार हूँ और आपसे मिले के बाद अउ बाग बाग हो गया हूँ मैं। बहुत दिन के बाद मुलाकात होइस ना भैया। हाँ, ऐसे 4-5 दिन हो ही गए जब, हाँ। कोई अश्लील वाला कांड चलत रहिस, ओकर बाद आज मिलत हन तैसे लगे। अभी जो है हमर ताबिर भैया जी है, अभी तो ददा छइयां भुइयां 3 के जबरदस्त तरीका कलेक्शन के जो है जानकारी देवत हे, अतका ज्यादा पर्दाफाड़ चलत हे, पर्दा। तेला दिखाते हुए जी हाँ संगवारी हो। तो एकर आज गोठ बात करबो बहुत सारा मुद्दा ले लेके। सबसे पहली तो हमन छइयां भुइयां 3 ले लेकर बात करबो। शानदार हे, बिल्कुल। कलेक्शन तो 5 करोड़ क्रॉस हो चुके हे और आज संडे के भी अच्छा कलेक्शन आ तो रिकॉर्ड कई ठन टूटी हे। हाँ। और एमे एक ठन मैं अभी थोड़ा सा देखत रहे हूँ कि हांडा मूवी के मैं रेशियो देखत रहेन कि कतना ओकर से कतना बराबर हे। हाँ। तो चौथा दिन बस थोड़ा सा हांडा आगे हो रहिस हे, हाँ। ओकर बाद डे 1 से लेके ओकर बाद तक छइयां ही भुइयां टॉप में चलत हे। जी। मतलब बीच में मैंने कलेक्शन के कुछ डाले रहिस हे, वो ठीक है, वो एक दिन के कलेक्शन रहिस हे, लेकिन पर डे ओवरऑल कलेक्शन में हर बार पीछे है हांडा। हाँ। सिर्फ चौथा दिन 2 लाख के आसपास आगे बढ़े रहिस हे। अच्छा। हाँ जी। जी, वो कुछ रिकॉर्ड टूटही ऐसे कि का रिकॉर्ड वाला? हाँ, वो ओमन एक दिन, एक हफ्ता के डाले हे, का भाई डे और नाइट वहाँ पे शो चले, बढ़िया है, हम तो ओला बधाई भी देथन और पहले भी दे रहे हैं कि अगर आपके वो रिकॉर्ड है तो कोई बहुत बढ़िया है वो तो। हाँ। लेकिन यहाँ तो कई ठन रिकॉर्ड बनते हैं, वहाँ एक ही रिकॉर्ड बने हैं। हाँ, हाँ। ये तो सर हम देखत हाउसफुल, का चीज के हाउसफुल चलत हे। अरे, अब बोले की जरूरत ही नहीं है, संडे है तो कोई बातें नहीं है, है ना भाई? हाँ, हाँ। तबीयत करी। तो आप मन के ख्याल से का लगथे कि छइयां भुइयां 3 कतेक दिन तक चल सकत हे? भाई, 4 हफ्ता तो एकदम जोरदार रैंपेज करी, 2 हफ्ता का फ्लो तबियत से बहुत जोरदार, एकदम फुल फ्लैश में रही, तीसरा चौथा भी रही। चौथा के बाद थोड़ा सा मोला लगथे ढलान थोड़ा का, भाई 4 हफ्ता बहुत होथे का, अतना स्क्रीन में पिक्चर लगे हे रायपुर में, हाँ। वो हिसाब से सिंगल स्क्रीन में अतना फ्लो बने ना, बहुत बड़े बात होथे। भाई कौन कौन देख रहे हो, कैसे लगिस यही बता दे हो जी हाँ कमेंट में, है ना, और नहीं देखे तो मन जल्दी से जाओ देखा भाई, है ना। तो संगवारी हमन दूसर प्रश्न की ओर बढ़थन। छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में अश्लील गाना के ऊपर जो है बात चलत हे, विरोध जताए जात हे, जी। एकर बारे में आप मन के का कहना है? सिर्फ विरोध जतावत हे, कार्रवाई तो कहीं नहीं होइस ना। मैं वो दिन पिछला वीडियो में शायद तड़फड़ ला बता रहे हूँ कि भाई मनोरंजन उद्योग में ऐसे टाइप के माहौल कई बार आथे। जी। और ठीक है कि भाई छत्तीसगढ़ कोई अलग कानून तो नहीं बनाए हे, मनोरंजन में सब एक ही तरह के कानून है। हिंदी फिल्म में कई खतरनाक खतरनाक गाना आए रहिस, ओकरो बहुत विरोध होइस। हाँ। मैं एक ये नहीं कहा तो विरोध मत करो, विरोध होना भी चाहिए, हाँ। लेकिन कार्रवाई नहीं होत ना भाई, जब तक पीआईएल, जब तक जनहित याचिका कोई दायर नहीं करी कोर्ट में, वो में कोई जरूरी नहीं है कि कोई कार्रवाई हो जाए। कब कोर्ट में जाही, कब वहाँ सुनवाई होही, का होही, ऐसे मामला ठंडा मत हो जाए। जी। ये देखिस यहाँ पूरा जोरदार माहौल बनाइस हे, वो पुलिस वाला मन का बोलिस, का नहीं बोलिस, मैं बोले एक दिन बुला के बैठा दिस कम से कम, अरे सामने फोन लगातिस सबके सामने में, देखो भाई एक काम करते हैं, हम फोन लगा रहे हैं और उसको हम यहीं से समझाते हैं, ये भी तो नहीं होइस ना का? अच्छा। अभी रिसेंटली अभी कुछ अपडेट नहीं आया, कुछ जानकारी कोई अपडेट नहीं आया। वहाँ बस आवेदन है, आवेदन कहाँ पड़े हे? हाँ। कि कचरा के पेटी में डाल दे, उनका है, उन जाना हमन तो। कोई पूछे भी नहीं है, पूछे पड़ी जा, का करे भैया करके। पहली बार जो है सर, छत्तीसगढ़ी फिल्म जगत में जो है ऐसन गाना के ऊपर जो है विरोध जताइन। तो का लगथे ये विरोध जताइन, वो सही करिन हे कि गलत करिन हे? नहीं, बिल्कुल सही करिन ना, वो तो होना ही रहिस ये चीज है। जब तक लोगन हा कहीं भाई एमे पूरा पूरा जो हाथ है वो इन्फ्लुएंसर मन के ही हाथ है, आपे मन के हाथ है भाई। आप मन तीन चार जन जो वीडियो चलाए हो, वो वीडियो दर्शक मन के बीच पहुंची तो वहाँ जब कमेंट आइस हे तो ओकर से फिर बाकी जो बड़े इन्फ्लुएंसर है, बड़े चैनल है, उनमें भी वो बात आई थी, तो एक माहौल बन गए। हाँ। वो माहौल से फिर 10, 15, 20 जो व्यक्ति मन वहाँ गे रहिस हे, राज्य अलंकरण से पुरस्कृत कवि मीर अली मीर भी वहाँ पे रहिस हे, क्रांति सेना के पदाधिकारी मन भी रहिस हे। हाँ। तो ये सब अच्छा माहौल बने रहिस हे, वो माहौल के एमन हा कुछ खास रिजल्ट नहीं आ पाइस, तीसरा बात है मोला तो। हाँ। हाँ। तो का एकर आप मन एकर समर्थन करथव सर? अरे ये तो मतलब ना बोले वाला तो सवाले पैदा नहीं होला, हर कोई समर्थन करना चाहिए, और जो समर्थन नहीं करे वो गारी खाही, सीधी सी बात है। हाँ। हाँ। तो सर ये जो है अश्लील गाना के बात करबो तो सिर्फ और सिर्फ अश्लील गाना तो खैर बनबे करत हे, पहली भी गाना रहिस हे, है ना, और अभी भी जो है बनत हे। तो अश्लील सिर्फ गाना के अलावा और भी बहुत सारा ऐसे तथ्य है, मतलब बोले जाए तो कंटेंट भी बनत हे, डायलॉग बाजी में जो है गाली गलौज वाले भी वीडियो बनत हे। तो का पूरा ये भी मतलब ओमा ऐड होथे, ओकर ऊपर भी ये कार्यवाही होना चाहिए? देखो, मैं तो ओवरऑल बात करूँ, बात सिर्फ अगर आप बोला तो मैं पूरा देश के बात करूँ भाई। यहाँ पे जो वेब सीरीज आत हे, वो कतना अश्लील कंटेंट रथे, आप मन जानथो। आज तक ओमे बस सरकार ये बोलिस के मॉनिटरिंग करेंगे, ये करेंगे, वो करेंगे, कुछ नहीं होइस वहाँ। कई झन, फिर कोई बोलथे कोर्ट भी जाबो, वहाँ भी कोई गिस धुन नी करिस, का होइस समझ नहीं। इसके मतलब विरोध जो है ना, सामूहिक तौर पे जबरदस्त टाइप के होना चाहिए, तो वो ऊपर से लेके नीचे तक ओकर फर्क पड़ही। रही बात छत्तीसगढ़ी के, तो ये बात सही कि अभी हाल फिलहाल बहुत सारे ऐसे गाना आए हैं, एक दूसरा ल देख के एकर गाना चलत हे। जैसे नितिन दुबे जी है, वह बनाए, वीडियो बनाए अपन। हाँ। ओमे बोलत हे, वो अपन वो दो तीन चार पांच गाना ल बताइस के भाई देखो, ये गाना मैं बनाए हों, ये मोला आर्थिक नुकसान होइस। एक मतलब ओकर कहना ये है कि भैया ऐसा गाना कोई देख ही नहीं, नुकसान हुआ, और ऐसे टाइप गाना लोग अब्बड़ देखत हे। हाँ। अलका जी ह जाके वो चैनल में सफाई देवत हे, नहीं, वो बोला गुमराह कर दिस सतीश जैन मन, हाँ। ओमन मोर से गाना गवा दिस। अरे भैया, ते वो समय इतना प्रसिद्ध गायिका रहे ते, कोई लइका नहीं रहे, ते यदि अड़ जाते, नहीं रे भैया, मैं ऐसे गाना नहीं गाऊँ, तुमन देख लो। हाँ। तो गवातिस, कोई दूसरा से गवा देतिस। तो ऐसे बोलना, और का कहाथे कि नहीं, मैं सतीश जैन के संग फिल्म में गाना नहीं गाता हूँ। हाँ। भाई, तैं नहीं गाथा, तो यही मना कर दे, वो तो जब बात जब खुली तब समझ में आही। हाँ। और सबसे महत्वपूर्ण बात ये कि अलका जी के ला इतना ट्रोल करे हे, वो कई झन मोला ओकर कोई दूसरा गाना दिखाथे, ते ओकर कहना लोगन के, भाई, ये गाना ते गुमराह में गा देस, कोई बोल दिस तो गा देस, गलती होगे कहाथे। हाँ। एला कोन गाए, तो गाना के बोला भुलात हों मैं। और चेक करे ल गे हों, तो कमेंट बॉक्स बंद होगे। कमेंट बॉक्स काबर बंद होथे? जब एक तरफा विरोध होथे नहीं, तो हो सकथे वो अलका जी हा सोचे होही कि अरे भैया भयंकर मोला मन गरियात हे, कमेंट बॉक्स ला बंद कर, तो कमेंट बॉक्स बंद होगे ओकर। सर, भिलाई टाइम्स के जो वीडियो में आए हुए हैं, हाँ, यूट्यूब चैनल में आए हुए हैं। अब जो है भोजपुरी के गाना भी बहुत सारा जो है छत्तीसगढ़ में सुने जाते हैं, है ना? तो वो गाना ला भी बैन कर देना चाहिए, जैसे कि गाना के बाद बैन कोन करही? काबर कि छत्तीसगढ़ के जो बहुत जे बैन, मैं बता दूं, मन एकदम चाव से सुनथे। यही तो दिक्कत है ना, बैन कोन करही? मैं तो बोलता हूँ शुरुआत अपन घर से होना चाहिए। आप देख रहे हो कि आप पहले बंद करो, हाँ। आप घर में कोई देख रहा है उसको बंद करवाओ, ऐसा माहौल बनाओ, तो ये शुरुआत धीरे धीरे आगे बढ़ही। तो सिर्फ बैन कर देंगे और थाने में चले जाएंगे, एफआईआर करवा लेंगे। कतनो चैनल वाला मन लिखे हैं एफआईआर होगे, कहाँ के एफआईआर? फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट जो है वो कहीं नहीं होय है। हाँ। सिर्फ एक शिकायत जो करे वो पत्र ल ओमन रखे हैं। अच्छा। एफआईआर कहीं होय नहीं ना। अभी एकदम पूर्ण रूप से एफआईआर नहीं। पूर्ण का है, एफआईआर पूर्ण अपूर्ण वाला मामला नहीं है। एफआईआर हुई मतलब प्राथमिकी बोलते हैं हिंदी में, बोला प्राथमिकी दर्ज होयच नहीं है एमे तो। अच्छा। सिर्फ शिकायत लेके हम रख दे, ओला फोन करे कि नहीं करे किशन सेन ला कि भैया ते कहाँ से, थोड़ा आ यार भैया, तो भारी माहौल चलत हे, तो आके आप आमद दे, हाजिरी दे, ऐसे भी बोले नहीं हुई अभी। हाँ। वापिस तो पता चलतिस, ऐसे तो है। जी।